शेर खान ओरिजिनल सा लग रहा है वो, बिल्कुल असली। ठीक है, अब थोड़ी देर के लिए आप समझो, तम तो अकबर सो राजा, पर राजा जनता जनार्दन है, भगवान के बराबर है। फैसला करना, ना मेर मेरी लेना, ना मेर इसकी लेना, जिसकी बात में दम, उसकी बात पे ताली बजा के बता देना, यो ठीक कह रहा है, यो गलत कह रहा है। आपने सुनने में मजा आओगा और हमने गावण में मजा आओगा। हाँ भई शेर खान। हाँ चाप सिंह। आहा, बड़े गुस्से में है मुझसे। गुस्सा फूटने वाला है, बिल्कुल गुस्सा। मेरे भाई। हाँ। मेरे अजीज, मेरे दोस्त, मैं छुट्टी जाना चाहता हूँ, मुझे जाने दे, रोक मत। अरे छुट्टी जाना चाहता है? क्यों जाना चाहता है छुट्टी? मेरी पत्नी सोमवती पतिव्रता औरत है। ओहो यार। अगर मैं नहीं गया, हाँ, तो बेचारी वह सती हो जाएगी मेरे जीते जी। पागल, तेरे जैसे खसम कितने डोले तेरी घरवाली के पीछे। शेर खान, मजाक ना कर। मजाक ना, बिल्कुल सच्ची बात कही है। मतलब? तू पतिव्रता कहता है अपनी घरवाली को? हाँ। उस तै गिरी हुई औरत तो है ही नहीं कोई। ए, शेर खान, अपनी जबान को लगाम दे ले। बिल्कुल साची बात कही है। मेरी तलवार मयान के अंदर तलवार बाहर मेरे पास भी है। क्या करेगा तू? तेरी गर्दन अलग कर दूंगा। अच्छा। हाँ। कुत्त्यां तै डरे, नाम शेर खान। एक थप्पड़ मार दे, वहां जाके पड़ेगा। बात बात बनावे बस। नहीं, तू कैसे कह सकता है? मैं साबित कर सकता हूँ। कर साबित। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो कर दूंगा। मुंह के राख लगाम शेर खान, कर दूंगा यहीं लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, हाय कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जाएगी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, कर दूंगा यहीं लड़ाई। लड़ाई करेगा। अरे भाज्जे क्यों रे ना? ना, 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 हाथापाई करेगा तो फिर। अच्छा, अभी तो तलवार काढ़े था अपनी। मेरी बात सुन। हाँ। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। बिल्कुल। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं हुई। पीछे देख, लाठी तैयार है। बाबा, लाठी ठा दे, एक बार दिखा दे लाठी अपनी। गलत बोल गए तो लाठी लागेगी। देख लाठी, दो दो तैयार हो लिए। सुन मेरी बात। वही बात करी, भाजे क्यों है? ना, ना, ना। हाँ। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। भाइयों, सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दे रहा हूँ, ध्यान रखना, साथ देना मेरा, अगर जवाब ठीक हो। दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो मेरे सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने। हेलो, अलवर जिला है ना जी? बाबा भरतरी के नाम ते जाना जा, सोच समझ के बोलिए। अरे पिंगला आली बात तने, अरे सुनी नहीं अन्यायी। वा तो चौराहे पे, हाँ। चौराहे पे कढ़वा दी और वा बदजात लुगाई। चौराहे पे कढ़वा दी, वा बदजात लुगाई। हो। बाबा भरतरी की कहानी में लोगों, भरतरी ने पिंगला के लिए हुक्म दिया था कि चौराहे पे गड़वा दो, परंतु गुरु गोरखनाथ ने ये भेद खोला कि भरतरी महाराज, आप नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पर विस्मरण करने आए। मैं आपके दरबार में आया तो आपने मेरे को भी टाइम नहीं दिया, आप मोह में इतने घिर गए रानी पिंगला के, इसलिए मैंने आपकी पिंगला को तो उठा लिया और नकली पिंगला आपके पास रखी, उसको चरित्रहीन बनाया, आपके भाई को भी जीवित अपने पास रखा। ये केवल और केवल गुरु गोरखनाथ की योग माया थी, सारी उनकी योग माया थी। और गोरखनाथ ने बाबा भरतरी को जोग दे दिया। उज्जैन मध्य प्रदेश में है, वहां से चलकर अपने अलवर के सरिस्का के जंगल में आए, वहां पे बाबा का धाम है। बोलो भरतरी बाबा की। तेरे तो काना के ऊपर जा रही होगी मुल्ला जी। बहुत तारीफ कर रहा अपने मजहब की। बिल्कुल मेरा मजहब। अरे, के है तेरा मजहब? गर्व करते हैं। किमे भी ना तेरा मजहब म्हारे मजहब के सामने। ओए होए, कर गया छोटी बात। अर मंदिर में तम पत्थर पूजो। भाइयो, इजाजत दो तो मैं भी खरा खरा जवाब दूंगा। इजाजत है? बोल। अर मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। अरे ये तम खंबे में, जब मक्का मदीना जाते हैं, खंबे में बाटे मारो, खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम रुक्के, तम रुक्के, अल्लाह अकबर, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। अच्छा। हाँ। तम, और तम के करो? हम बता। तुम जीवों की, जीवों की हत्या करते। हाँ। म्हारला हिंदू नॉनवेज खावे, झटके का खा ले है, मुर्गे बकरे ने पता ही ना पड़े मरे के जीवे। अरे ये हलाल करेंगे एक छुरी मार के, कितना दर्द होता होगा उसके। तुझे भी। तम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। मका मान जा, छुट्टी चला जान दे। सूख गया गला। छुट्टी चला जान दे। छुट्टी? कदे तो तू धर्म की बात करे। हाँ। कदे किमी बात करे, जान दे ना छुट्टी। तू म्हारे मजहब की बुराई करता है। ना, ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा तो वो जिसका ईमान बुरा। म्हारे मक्का मदीना तक जावे। और तुम्हारे मंदिर में बड़ गया, हमने रोक्या तू? तेरी औकात क्या है हमारे सामने बोलने की? तेरे ते तो घणी है। के औकात है बता? मैं तो अपने हम मुसलमानों मैं तो अपने भुजा बल से सेनापति हूँ। हाँ। और तू सात सात बेबे ब्याह के सेनापति बना। मैं तो आठवीं भी ब्याहूंगा, तू धार ले। दो चार म्हारे भी ब्याह दे, फिर देखी जागी। थारी औकात, हिंदुआ की औकात बताऊं? बता। तुम इसे भुंडे भुंडे काम करो। कौन से? थारी घराली न्यू कह दे, मेरे तो जी पैर में दर्द है, मेरे हाथ में दर्द है, मेरे सर में दर्द है, मेरे सर दबा दो, मेरे सूट पे प्रेस कर दो, इसे भुंडे भुंडे काम करो तुम। मतलब जो धर्म पत्नी है हमारी, हम उसका सर दबा दे, भुंडा काम है? बिल्कुल भुंडा काम है। अरे मूर्ख के बच्चे, वा बेचारी अपना घर दर छोड़ के म्हारे आवे। अच्छा। सारे घर ने संभाले। हाँ। वंश बेल बढ़ावे। अच्छा। और अपने बाप भाई ने छोड़ के म्हारे घर में आवे है। अच्छा। अगर तो प्रेस करेंगे हम उस पर। उसके सर में दर्द होगा, उसकी प्रेस करनी पड़ेगी तो गलत काम कोन्या, क्योंकि जीवन साथी से बड़ा दुनिया में कोई मित्र हो नहीं सकता। ओहो। हाँ। अरे पागल आदमी, लुगाई तो लट के तले के अच्छी रहवे। हाँ, जो ये मानता है कि लुगाई लट के तले अच्छी रहे, वो कान खोल के सुन ले। जब तक लुगाई लट के तले है और उसकी आंखों में आंसू है, हाँ। तब तक तो वो कमजोर है। और जिस दिन उसने अपने आंसू पोंछ के सामना कर दिया, दुनिया में उससे बड़ी ताकत कोई हो नहीं सकती। इस भूल में ना रहिए। तम करो गुलामी। ए, वे जमाने गए, तलाक, तलाक, तलाक। इब तो न्यू कह मजाक, मजाक, मजाक। हाँ। तम करो गुलामी बीरां की, हेलो। तम करो गुलामी। पर मेरे भाई तो रहने देना, मेरी बहनें जितनी बैठी है, ये आपकी तरफ इशारा करके जाप सिंह को नीचा दिखाना चाहते हैं। मैं जवाब आपकी तरफ से दूं तो आप ताली बजा के इसको बता दोगे? करे कहे वो। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। ये कुंवारी है। अरे म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे। गर्मियां में भी? बिल्कुल, सड़ी गर्मी में भी। ए भगवान, तू पहर के देख बुरखा एक बार। मैं क्यों पहरूं? काले रंग का बुरखा, कितनी गर्मी मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बहुत अच्छे गुरु जी। मेन मुद्दे पे। मेन मुद्दे पे आ गया अब। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है? हाँ है। वो पतिव्रता नहीं है। क्यूकर कह सकता है? मैं दावे से कह सकता हूं इस बात को, और शर्त लगा के कह सकता हूं। कर लगा शर्त। तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकड़े, ना ते मुंह ने तेरे फोड़ दूंगा। तू हारे या मैं हारूं। सुनो जी। तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। लगा लो भाइयों शर्त। एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई। करमपाल, गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। और मुंह के राख लगाम शेर खां। अरे मुंह के राख लगाम शेर खां, कद मरी लड़ा। बना दो। वो तो दूती ने हेला मारण आया हूँ, वो सामने दूती खड़ी है, मैं नीचे शेर खान। अब मुर्गी ने दे लिया उखली में सीर, अब टिकेगी चोट तो। आइए। अरे दूती। कौन? कौन? भिड़ते ही न्यू पूछेगी कौन है? देख तो जवान छोरा खड़ा है सामने, पहले भीतर बुला, ऊपर बुला, फिर बताऊंगा। मैं नहीं बुलाती। ना बुलाती? अरे जान ना पहचान, मैं तेरा मेहमान, परिचय दे अपना। सुनो। हाँ। अरे गिन के दे लिए बोल 300। ओ भाई, गिन के ही बोल दे रहा। अरे 60 चौबारे आली। अरे दूती, कुआड़ ना खोल दिए। क्यों ना खोल रही? हाँ। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। अरे रे रे, गिन के दे लिए बोल 300, अरे गिन के दे लिए बोल 360 चुबारे आली। रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। बच्चे। आहा, बहुत अच्छे। मजा आ गया। देख, ताऊ की निगाह हटी ना रही, न्यू कह भाई साहब बहुत जोर की दूती है। ताऊ जी धन्यवाद। सुन, हेलो, मेरी देखी जागी, इस ताऊ ने पहले भीतर बुला, यो मेरे तै बढ़िया काम करेगा। अरे तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल मेरे रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। राजू ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। एक घूंट हुक्के की हो जाए। हेलो भाई, बहुत अच्छे पहलवान जी, कुछ खा भी लिया करो आप, यो ही काम है क्या आपको? तू भी कुछ खा लिया कर। मैं तो ठीक हूँ, फिर भी अपनी जो देख टोपी पहन के लग रहा हूँ, लेकिन आप कुछ खाया करो, है ना? सूखा मुसलमान। हाँ। सुन, कदे मन्ने ऐरा गैरा नत्थू खैरा जान रही हो, मैं बहुत काम की चीज हूँ, कदे न्यू ही कुणकला सा समझ रही हो। सुनो, देखो, देखो, डिस्टर्ब मत करो मेरे को, शेर खान को डिस्टर्ब नहीं करोगे। अरे। वो, मैं कोई ऐरा गैरा नत्थू खैरा कोनी, इस पूरे भारत का सेनापति हूँ और आपसे कोई काम ना लेके आया हूँ और वो मेरा काम पूरा करना पड़ेगा। के लिखा दूसरी कड़ी में? कैसे? अरे शेर, शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। अरे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार। रमण री लाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। ओ, रे, रे, रे। अच्छा। ओ तेरे हाथों, तेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। एक बार इस दूती खातर एक बार जोरदार ताली बजानी पड़ेगी आपने। बेशक बेचारी में जाथर ना हो, पर काम पूरा कर रही है। अब सुनो, काम के आया हूं मैं आपसे, बहुत जरूरी काम आया हूं। लास्ट कड़ी में के काम बताया? हे रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। अरे जाट चौबारे आळी रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आ, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी, खोले नहीं किवाड़, देख रहा, अरे बाट चौबारे आळी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। पिया जी। एक बार दोबारा बोल बे, इसकी पिया जी की आवाज भी खोल दे थोड़ी सी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। किसका महल? आपका। हे भगवान, अरे झूठी, ना तो ये मेरा महल है अर ना मैं तेरा पिया। हो डायण, डंकणी, भूतणी, पिशाचणी, माणस खाणी, मेरे को पिया मत कहे, क्योंकि तेरे पिया को मरे तो आज चौथा रोज है। पिया जी। हाँ। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, अपनी सोमवती से हाथ लगा के मुझे दूषित मत कर, मेरी कोई पत्नी नहीं है। आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तो अपनी पत्नी को 6 महीने पहले इस महल में छोड़ के गया था। मेरे माँ बाप की आत्मा इस महल के अंदर है और तू इस महल के भीतर कितने भूंडे भूंडे दुष्कर्म करती है पापण। पिया जी, आप ये क्या कह रहे हैं? मेरे माँ बाप की आत्मा तन्ने तै के कहेगी, मन्ने कोस री होगी। अरे पापण, तन्ने शर्म नहीं आई? शर्म बेच खाई और मेरे तै आके पिया जी कर नजर मिलाने तक की तेरी। कैसी शर्म पिया जी? आप क्या कह रहे हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मन्ने तो कहण में भी शर्म आवे, तन्ने करण में भी शर्म कोनी आवे। क्या कर दिया मैंने? ना, तन्ने के करया? करया तो मन्ने। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सिर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? मैं भी ये बात करने आया हूँ, ये मेरे बाप का महल है, ये किसी वेश्या का कोठा नहीं है। अपने लत्ते ठा अर आड़े तै लिकड़ जा, ना ठोकर मार मार के बाहर कर दूंगा। मेरे महलां में अरे या कौन खड़ी बदकार है? बदकार? नहीं पिया जी, मतना ठोकर मारे, अरे मतना ठोकर मारे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मारे, मतना ठोकर मारे, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? कोरस कम करो, कोरस कम करो। मेरी सोमवती थी नार सती, सोमवती मेरी नार सती, अरे या पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया, या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान। शेर खान? शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। छलियारी। कैसा छल किया है मैंने? तू छलियारी। नहीं। मन्ने नहीं तेरा एतबार है। छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मत मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मारी, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे वेश्या आला पेशा कर री। हाँ, वेश्या? ओ सोमवती बेईमान, तेरा आशिक शेर खान। आशिक मेरा? धरती में गड़ गया जब सुना वो तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल, अरे दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। पिया जी, आप ये क्या कह रहे हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आशिक शेर खान, ये कौन है पिया जी? तू जाणे कोन्या शेर खान? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती पिया जी। और कौन मेरा आशिक? आप कैसी बातें कर रहे हैं पिया जी? मैं तो 24 घंटा सिर्फ आपका ही नाम लेती रहती हूँ। 15 दिन तेरे कने रह्या। मेरे पास? हाँ। नहीं तो। वेश्या आला पेशा कर री, हाँ। देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने, शेर खान ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। खोल के कह दूं? जी। फिर बणी ठणी। बनी ठनी? तन्ने के बेरा मैं आऊं था। जी, मुझे किसी ने आपके सूट में सितारे, होठ रचा राखे है, मेकअप करे गाम में डोले है, के मामला गड़बड़ नहीं है? अरे पिया जी, मुझे तो किसी ने आपके आने की खबर दी थी, इसलिए मैंने ये सोलह श्रृंगार तो सिर्फ आपके लिए किया था। रहण दे, कोई और आता होगा। फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? और मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? पिया जी, हाँ। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर ही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर ही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठों पे मेरा नाम लगे, मन्ने गाल बकी, सुसरा आवे ना कद्दे भी। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? आखिरी दर्शन कर ले, इब खुली फिरिए, मन की करिए, मौज ले। पर मेरे महल में तन्ने मौज कोनी लेण, महल तै बाहर लिकड़। पिया जी। हाँ। आप क्यों ऐसी बात कर रहे हो? आप मेरी गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी जिसकी सजा आप मुझे ये दे रहे हैं? तन्ने गलती नहीं करी? कोई गलती नहीं करी मैंने। चल ठीक है, तो एक काम कर। जी। याद कर, 6 महीने पहले जब तेरा गोणा करके लाया। जी। और मैं अकबर की फौज में जाने लगा तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूँ तेरे। हाँ। न्यू बोली, जी मैं पतिव्रता औरत सूं, अपना फोटो दे के जाओ, फोटो देखूंगी, पाछे भोजन करूंगी। मेरे कने फोटो नहीं था, मैं तन्ने अपनी पटका अर कटार दे के गया। ला तू मेरे पटका कटार ला के मन्ने दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची अर शेर खान झूठा। ल्या पटका कटार दे। पिया जी। हाँ। के पापा पापा करे, ला के दे। पिया जी, पटका कटार तो नहीं है मेरे पास में। के अमरूद लेके खा लिए? अरे नहीं पिया जी। और? आपकी बुआ जी आई थी। रुक। कौन? आपके जाने के बाद हाँ। घर में आपकी बुआ जी आई थी। तेरी बाण कै, या सुसरी कद पैदा हुई भाई? मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपकी बुआ बता रही थी। अच्छा। और कह रही थी कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, और मेरे से मांग करके ले गई। रे झूठी, साफ साफ न्यू क्यों ना कह दे, मेरी बुआ का तेरा फूफा शेर खान आया था। कौन शेर खान? मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जान दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। मौज ले मौज, अब मैं कोन्या हूँ। दादा नंदलाल कह, बेगराज मेरी लुटी लाज, बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। के सोमवती सत के बल ते फांसी तेरी है करावेगी। कैलाश चंद कल दरबारा में या दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो हुसैन शाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। हुसैन शाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी। रागनी अच्छी लगे तो आशीर्वाद चाहूंगा आपका। कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में हो, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अब एक काम कर शेर खान। हाँ जी। इन कलाकारियों को बुला, मैं इनको इनाम दे दूं। इनाम दोगे? तुझे पता है मैं कला का कितना मुरीद हूँ। बिल्कुल। ये तानसेन बैजू बावरा भी मेरे दरबार के नौ रत्नों में है, बीरबल भी मेरे कलाकार अच्छा है। इसने दो जी पहले। इसने क्यों दूं? ये छोटी सी है ना जी। फिर छोटी सी है तो इसको 500 असरफी दे दूं। खुश? बेटा, चाल जाएगा काम? ले, 10 कौल ले ले। ठीक है, दे दो इसको ले जाके पीछे। अगली कलाकार को बुला। आइए मोहतरमा, आइए। आइए। इस कलाकार को 1000 सोने की असरफी। खुश? नहीं महाराज। क्या चाहिए? मन्ने? एक भैंस ले जा। ना। भैंस की गैल झोटा और दे दियो जी। ठीक है, एक पाडा, भैंस शेर खान, झोटा तो तू ही रख, तेरे ही काम आओगा। बात ना, मैं भी झोटा जैसा ही हूँ। ठीक है, अगले कलाकार को बुला। आइए मोहतरमा। शेर खान, ये कलाकार तू कहाँ ते लेकर आया भाई? मैं राजस्थान से लाया हूँ जी, कोटा बूंदी। हाँ, राजस्थान कलाकारों की खान है। हाँ। और राजस्थान में जो संगीत का क्रेज है वो बहुत ज्यादा है। हाँ, बिल्कुल। अपनी इस तीसरी कलाकार को बुला, हम इसकी कलाकारी, अदाकारी पे बड़े प्रसन्न हुए, इसको इनाम भी ज्यादा मिलेगा। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, वालेकुम। ओए! ओ खबीस के बच्चे, मेरे को सलाम हो रही है। गलती होगी जी। गलती होगी। पीछे हट तू यार, पी के खराब हो जाता है। और कम पिएगा, तेरा पेट बहुत ज्यादा लिकड़ रहा है। हाँ। जी महाराज। वालेकुम अस्सलाम मोहतरमा। हम आपकी कलाकारी पे खुश हुए। अच्छा। इनाम देना चाहते हैं। तो महाराज दीजिए। 10,000 सोने की असरफी आपको इनाम दी जाती है। वाह। कितनी? 10,000। ये तो बहुत कम है महाराज। अरे, इनको तो एक-एक हजार मिली है। मुझे नहीं चाहिए। चलो, 20,000 ले लो। ये भी कम है महाराज। कमाल कर, चल 50,000 तू भी कह, याद रख। ये भी कम है। 1 लाख। हैं? सोने की असरफी। नहीं चाहिए। और फिर के चाहिए भई तन्ने? महाराज। हाँ। ना तो मुझे आपसे हीरा, ना मोती, ना चांदी, ना सोना, ना कणी, ना मणि, ये कुछ नहीं चाहिए। अगर मुझे कुछ आपसे चाहिए तो मैं सिर्फ आपसे एक वचन चाहती हूँ पहले। एक वचन बहुत है? जी। ले तो वचन ले। ना, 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 ना। वचन नहीं देना। क्यों शेर खान? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम हम दोनों ने करना पड़ेगा। नहीं, नहीं शेर खान, इंसान अपनी सोच से आगे बढ़ नहीं सकता। देख लो जी। ये नाचने गाने वाले ज्यादा ज्यादा 100-200 गज का प्लॉट ले लेगी, के लेगी? ले वचन। दीजिए महाराज। एक, दो, तीन। तीन वचन दिए, ठीक है। जो तू कहेगी हम दे देंगे, तेरी कला पे खुश होके। आइए भाई। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए। और सज्जनों, आखिरी रागनी है। एक एक लाइन, अगर एक लाइन भी निकल गई, पूरा किस्सा खराब हो जाएगा आपका। एक एक लाइन का स्वाद लेना, बात अच्छी लगे तो तालियां देना। सुनिए बात को क्या लिखा, आइए। लड़की। जी महाराज। तीन वचन दिए। जी। राजी होके मांग लिए। हाँ। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज। बोल, क्या मुझे चाहिए? आपसे क्या चाहिए? उससे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में चोर? जी महाराज। समझा नहीं? राजी होके मांग लिए बढ़िया सा नजराना। से थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। चोर चाहिए? जी महाराज। शेर खान। हाँ जी। न्यू कहता राजपाट मांगेगी ना तो चोर चाहिए। चोर? लड़की। जी महाराज। तेरे को तेरा चोर चाहिए? जी। मेरी सभा में है? बिल्कुल। कोनी मिले। क्यों? है ही नहीं चोर। कैसे? मैंने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई चोरी करता है, हाथ कटवा देता हूँ। अच्छा। कोई बाण बेटी पे गंदी नजर डालता है, हाँ। आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। इस डर से ना मेरे राज में चोर है, ना जार है, तेरे भूल लाग रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो शख्स बैठा है, वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुनी मने, ना देखी ना सुनी मने ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी राती, सारी राती जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। चल तो फिर एक काम कर। जी। नाम बता, उका गाम बता। अच्छा। सही बात है? या फिर एक काम कर। जी। नाम गाम भी मत बता, मेरी सभा में है? हाँ महाराज। जा, हाथ पकड़ के उसे उठा। अच्छा। दंड दे दूंगा भारी मैं। तो सुनिए महाराज। हाथ पकड़ के उसे उठा। हाँ। दंड दे दूंगा भारी मैं। दिख शेर खान से, ए! शेर खान से, अरे, अरे, अरे। शेर खान से रे नाम चोर का, रहा रियासत थारी में। यो। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत थारी में। होश तो है तेरे को? जी। हिंदुस्तान का सेनापति है। अच्छा। शेर खान। यो तो पागल हो ली जी, मैंने प्रोग्राम दुआया और मैं ही चोर बता दिया। एक बार इसको गौर से देख, इसने आज खुशी में डाढ़ी कटवा ली। दाढ़ी? तेरा चोर कोई ऐसा चिकने मुंह, इसका तो लंबी लंबी दाढ़ी थी। अरे नहीं महाराज, इसकी शक्ल नहीं भूल सकती मैं सात जन्म तक। ये तेरा चोर है? यही चोर है महाराज। इसा कौन सा लुट्या माल तेरा, हे रे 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 रे। अरे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय। इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। दिख 15 दिन, हेर 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। एक बात में दाल काला लागे भाई। जी। शेर खान। हाँ, हाँ जी। तेरी तो जीभ भी तुतलावे है। वैसे ही तो दो पैक फालतू ले लिए जी मैंने तो। या न्यू कह, 15 रोज धोरे डाटा और छुट्टी गया था तू 15 ही दिन की, बस पाणी मारा भीत में। सुनो जी। हाँ। 15 दिन तो मैं सोमवती के पास में था। लड़की, तेरा क्या लूट के लाया ये? महाराज, इसने बताओ मेरे घर से क्या चोरी करी? हाँ। 10 किलो महाराज, चून का कट्टा 10 किलो का। झूठ बोले यार, ये दुनिया ना चून खवावे है, चून पाड़ा। 5 किलो चीनी महाराज। आहा, ना, झूठी बात। 2 किलो गुड़। बिल्कुल गलत बात। महाराज, हाँ। इतना बड़ा एक पतीला मेरा। ना, तू न्यू कही खा खा के मोटा तेरे माल तो हो रहा 15 दिन में। और सही बता, मजाक नहीं। महाराज, हाँ। एक सोने की चैन, हाँ? एक जोड़ी महाराज चांदी की पायल, ओ। एक सोने की अंगूठी और घर से महाराज 15,000 रुपए। बोल। महाराज, नट कंजरा के, नाचने गाने वाले का सोने की चैन, 15,000 रुपए, बताओ कहाँ से आए? यो खुद चोर है। लड़की, एक बार फिर देख ले। महाराज। शेर खान न्यू यहाँ करता रहिए, मुलजिम है तू, चुप रह। अभी कहूँ मुलजिम हूँ, ऐसा ही। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। ऐसा नहीं है तू छोटी जात है, मेरे बात कोनी पचे। यही बात है महाराज। जे करे अपराध शेर खान ने, हाँ। क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। या फिर ते रास रचे कोन्या, फिर से रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। दिखे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हो, अरे कुछ करे हो तो बता दे, कोई गलती होगी हो, देख ले, इसकी शक्ल देख ले। देख ली शक्ल। कोई बात बता दिए, रिश्तेदार बेइज्जती ना करवा दिए। मैं क्यों चोरी करूंगा? चून के कट्टा था, ठाता डोले सुसरा। सही बता दे। थारे पास कोई कमी है किसी चीज की? सेनापति है हिंदुस्तान का। फिर मैं चोरी करता डोलूंगा चून के कट्टा? अरे, ये कहने लग रही है। झूठी है यार। इसकी शक्ल देख। देख ली। लड़की, ये नकाब हटा ले। नहीं महाराज। एक काम कर, मेरे ते शर्माओ तो इसने शक्ल दिखा एक बार, जा। इसने शक्ल दिखा। दिखा। बोल, इसको जानता है क्या? तू मुझे जानता है? नहीं जानता। शक्ल दिखा दे बस, और कुछ नहीं, थोड़ी सी शक्ल दिखा दे। क्या तुम हो। भरा हुआ, देख चारों तरफ, भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी कर री से परेशान मने। अरे झूठ बोल के नहीं बचेगा, आज लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात? पक्की बात। लेकिन मुझे अकीदा विश्वास दिला। दिलाऊंगा बिल्कुल। अल्लाह ताला, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम, नीर मक्का मदीना की कसम खा कि तूने इसकी शान शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला, बाबे बम बम पीर, आबे जमजम पीर, खक्का खगीगा, मक्का मदीना। सही बोल। खाबे खम खम खीर। उल्लू के पट्ठे, खबीस के बच्चे, सही बोल। उर्दू काम आवे जी मुझ पे। साले पीण पे रहकर 24 घंटे कुछ याद ना कर लिए। इधर आ। हाँ जी। अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। ए, ए, मुल्ला जी। साहिब की कसम। अरे, कितने ले रहा है? 40 है जी। 40? 40 बच्चे? ओ बेटे। और पत्नी कितनी है? सात है जी, आठवीं की तैयारी है। शादी को कितने बरस हुए? 3 साल हुए जी। 3 साल, सात पत्नी, 40 बच्चे, यो कौन सा एवरेज है भाई? अल्लाह ताला की देन है जी सब। इसने तो कुतिया को भी फेल करवा दिया। तूने भी फेल करूंगा, रुक जा अभी। भाई, सच्चा पक्का मुसलमान पठान है, इतनी कसम खा के झूठा नहीं हो सकता। और थारी कसम। ए, मेरी मत खा, मेरी मत खा, ये कुरान शरीफ की सौगंध खा। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। ठाणी हाथ कुरान तने, ठाणी हाथ कुरान तने, और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह, खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। आजा। शेर खान। हाँ जी। मुझे विश्वास हो गया, तू सच्चा है। सच्चा हूँ जी। तूने इसकी शान शकल ही नहीं देखी, इसके घर को जानता ही नहीं। नहीं जानता। लड़की। जी महाराज। आजा, इब आगे आजा। जी। हिंदुस्तान के सेनापति के ऊपर झूठा इल्जाम लगाने के जुर्म में जी। मैं घोषणा करता हूं कि इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। महाराज। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए ये अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। झूठा इल्जाम लगाने के जुर्म में सजाए मौत का हुक्म सुनाती है। महाराज, क्या आपको मेरी गलती लगती है? बिल्कुल झूठी, तू लालची है, फरेबी है। अच्छा, तो ठीक है महाराज, अगर आपको मेरी गलती लगती है महाराज, तो आप जो मुझे सजा देंगे, मुझे मंजूर होगा महाराज। इसने कसम खाई, सारा कुछ करे, तेरे पास कोई सबूत या तेरे घर आया? अच्छा। इसलिए नहीं सबूत महाराज। सबूत नहीं है तो तू सजा के लिए तैयार हो जा। तेरी कोई आखिरी इच्छा हो तो हम पूरी कर देंगे, बोल। ठीक है महाराज, मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं मरने से पहले मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। मरने से पहले 5 एक मिनट बात करना चाहती है? जी। सरदारों, करवा दूं बात? सारी आवाम तैयार है, कर ले बात। हो, करो। आखिरी कली, आखिरी कली, भेद खुलने वाला है। जब उस सती सोमवती का जिक्र आए, भेद खुले, कोई भी हिंदू भाई का हाथ उसके लिए ताली बजाने के बिना नहीं रहना चाहिए। सुनना कैसे कैसे भेद खुला, और देखना सनातन धर्म कितनी बड़ी पावर है, आपको दिखाते। आइए। कैसे? और साची बात है। हेलो, 3 मिनट तो कूदण में खराब कर दी, 2 मिनट बची है, करो। साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। बेटी। जी महाराज। तू सोमवती है? जी। अरे ओ खबीस, पकड़ियो ना, पकड़ियो, कहाँ जाए? इधर आ। मेरी नमाज का टाइम हो रहा जी, नमाज पढ़ने जाऊं। आज तेरा कलमा पढ़ूंगा, इधर आ। सज्जनों, जब सोमवती का नाम सुना, रोंग रोंग खड़ा हो जाता है अकबर का। याद आ जाती है वो बात। दिल्ली में अकबर नौरोजी मेला लगाया करता था, नौरोजी। उसमें मर्द नहीं जाते थे, केवल औरतें जाती थी। और अकबर भेष बदल के, औरत का भेष बदल के वहां जाके देखता है, हिंदुओं की बाण बेटी कौन सी सुंदर लड़की आ रही है। और जो लड़की सुंदर उसे दिखाई दे जाती, वो अपनी जो गुलाम औरतें थी, उनसे उसको अपने अड्डे पे बुलवाया करता था। जब सोमवती पे नजर पड़ी अकबर की, चूड़ी पहनाने के लिए, अकबर लेडीज कपड़ों में था, सोमवती के हाथ में चूड़ी पहराने लगा तो उसके हाथ को दबा देता है। सोमवती ने गलत मंशा देखते कटारी काढ़ के छाती पे बांध रख के खड़ी होगी मारने के लिए। हाथ जोड़ के बोला कि बेबे, मन्ने माफ कर दे। ये सोमवती और कोई नहीं, राजस्थान की आन बान शान महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी। लोगो, सोमवती को अपने दरबार में देख के आंख्यां में पाणी आ गया, घुटने टेक लिए के बेटी, इस खबीस की जो गलती है, मैं तेरे से माफी मांगता हूं और ऐलान करता हूं, चाप सिंह को बाइज्जत बरी और शेर खान पठान को सजाए मौत, फांसी को। रुक जाओ जी, रुक जाओ जी, रुक जाओ जी। 2 मिनट बात और करवा दो। इब के रह गया? 2 मिनट बस। कुछ नहीं रहा। 2 मिनट जी। के कहेगा? तू धर्म बाण से। महाराज, ना बे। ये क्या कह रहे हैं? बाण मत बणिए, उनके बेबे भी चाले है। तू धर्म बाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जौहरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जौहरी से। हाथ जोड़ के न्यू बोल्या के सोमवती, मैं तेरे को अपनी धर्म की भाण बणाता हूँ। यो सै हिंदू सनातन धर्म। सोमवती बोली कि महाराज, इस पापी ने तो मेरा बुरा चाहा अर यो धर्म का भाई बण गया। ले महाराज, अगर मेरे पे खुश है तो यो भाई बण गया। और हमारा सनातन धर्म कहता कि दया करने वाला आदमी पार उतरता है। मारे ते ना मरता माणस, एहसान करे तो मरया करे, और जो दूसरे का भला करे उसका राम करया करे। न्यू बोली, महाराज, इसके भी टाबर है, इसने भी माफ कर दो। सजनो, वो शेर खान पठान को भी माफ करवा दिया। यो है हमारी छतरानियों का धर्म। कैलाश चंद ने बंद करया, ने बंद करया सतबीरां का अजमाणा। अरे हुआ मुकदमा म्हारी सांग का। हे।